का हाल बा भोजपुरिया समाज के भाई लोग, आप सभी को ब्रांड गुप्ता हिट में स्वागत बा। और रउआ सबके बता दी एगो भोजपुरी बहुत ही सुपर डुपर हिट गाना आज शाम 5 बजे रिलीज होता। रउआ सब जाई सुनी, आशीर्वाद प्यार दी। जौना गाना के टाइटल बा सुन नेहा यूपी में काबा। जी भाई लोग, गाना के एल्बम के नाम बा सुन नेहा यूपी में काबा। जौना के हमारे सिंगर बानी रितेश मिश्रा। आप सब भाई इनके सपोर्ट करी, प्यार दुलार दी। ई गाना रिलीज होता रितेश वर्ल्ड बाई प्रेजेंट पर। आप सब भाई अपना प्यार आशीर्वाद बनाए रखें। जौना कि हमारे सिंगर बानी रितेश मिश्रा जी। आप सब भाई प्यार आशीर्वाद बनाए रखें और ब्रांड गुप्ता हिट को सब्सक्राइब करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। ई गाना सुनी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। ब्रांड गुप्ता के तरफ से आप सभी को स्वागत करता हूं कि आप सब भाई ब्रांड गुप्ता हिट को इतना ज़्यादा प्यार दुलार दिया। आप सभी को दिल से धन्यवाद। वंदे मातरम।